जी दोस्तों, यो आवाज़ जेको अभी ॿुधी रहिया आहियो, इहो आवाज़ आहे चमनलाल राजाणी जो। अॼु थर जे तारीख़ी ॻोठ चानोर खां संजेश कुमार असांखे ख़ूबसूरत गज़ल उस्ताद बुखारी जो माणियो आहे। सुबुह जे शाम जी सुमक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे, ॾींहं जो चंड जी चमक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे। ज़िंदगी मूं मञो मुदामी आ, ज़िंदगी मूं मञो मुदामी आ, पाण खे पैर जी बि पक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे। दीद फड़के पई दिल धड़के पई, दीद फड़के पई दिल धड़के पई, इश्क खे लोक जी अटक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे। हैल एहसास कम तरी वरतो, हेतरी यार हुई हुबक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे। ऐश में छिड़क ही छें हस जा, शेर के छण लगी छमक काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे। भुड़कंदो रोअंदो बुखारी आयो, भुड़कंदो रोअंदो बुखारी आयो, बाह जी दिल कढी भड़क काथे, सुबुह जे शाम जी सुमक काथे, ॾींहं जो चंड जी चमक काथे।